घर मेलो तो हेंग निवड़ियो, हमें जाऊं पोटा नोक दूं। ए ना, कुण आवे? हैं? रमेश जी वटने कटने आई आज? काकी सा, पगे लागूं। हाँ भाई, ए खुश रहो, थार सूड़ा सुंदरी अमर राखो। अन आज को मारग पा भूला, अटने कीकर आया? अरे काकी सा, मारग का ना भूलना है। अरे मैं तो यूं केऊं, थो टाबरियों ने मो घरे जीमण मेलजो, मारा हाउजी रा हराद करूं जको। एन हराद तो पूरा निकलना आया, आज को दन वसियो, थने हमें नींद खली? अरे काकी सा, नींद को खली? अरे मन तो रोज नींद खल्योड़ी सती, मैं तो वाट जोवती, ठंडा है, मारे स्यार स्यार जेठोणियो है, मैं देखियो हाउजी रा हराद जेठोणियो करी। नी ओ बाई, वे कना करे, हैं? अरे, अतरा दन विया, मैं कियो करी, करी, जण वास्ते वाट जोती री। ना सेवट मैं तो कियो कि हमें वे नी करे तो मन तो करना है से हमें दिखे। हैं, मैं तो जीवतो री अवेर कीधी, जको हमें हराद क्यों नी करूं, हराद ही कर दूं। हाँ बाई, हराद तो के वडेरो करने ही सहीजे। नी ओ काकी सा, वणन विचार नी आवे, हैं? अरे, थने को ठा कोनी, थो वातो हेंग सोनी कोनी। अरे, वा जीवतो जीवो नी, कदी न कदी आई ने यूं नी के लोटो भर ने पाणी पो पाऊं के, कदी हाउजी ने घरे पा ले जाऊं के। हाँ, हाँ, व्या वरदी, स्यार दन ले जावता जको ठा कीकर काढता। ने हाथों हाथ मेमोन ही घरे नी गया ने पाछा मो घरे पोसावता। यूं से ओ बाई, के जठे डोकरा मनक रजे के वटीस रजे। ए, वे रे कोनी उलाळो घाले। अरे, थोन ठा है, मैं वटीस हती थो जेठोणी रटे। अरे, थो हाउजी देखता के, मन तो मारे रमेश घर छोड़, मारे तो रमेश घर छोड़। जण वे कियो को, अरे, रो नी अटे, पछे वटे कोई है। नी ओ काकी सा, देखो, ढंगू हुला राखे नी, तो घणे ही रेवे, हैं? बूढ़ा मनकों रे सीजे कोई, खावान रोटी सीजे, न पेरान गाबा सीजे, राजी बोलनो सीजे, वे तो घणे ही रे, क्यों नी रे? हैं, जण मोर घरे कीकर रे एक तार, हैं, मैं तो कहती के वणा रे अटे जाओ कोनी, के नहीं, मैं तो मार कनी अटे नी जाऊं, मैं थारी स रेऊं, ने मां तो घणे ही मार कोम ही करता। हाँ, थारे कोम करता जणी तो सा जेठोणी रो पेट दुखतो के हाँ, मारा हाउजी अटे मारे घर आवे जण तो बैठा रे, ने वटे जावे के वण देरोणी रो अतरो कोम करने राखे। हाँ, तो करे तो मैं ही घणो ही राखूं जण वास्ते कोम करे, यूं नी करे। अरे काकी सा, आगली वातों ने तागी जावा दो। अरे वातों करो तो हेड़ा ही नी आवे। मैं तो यूं केऊं, थो टाबरों मो घरे जीमण मेलजो, मां हाउजी रा हराद करू री आज। हाँ भाई रमेश जी, वो राजी वो न वेराजी वो, मैं मां टाबरों जीमण नी मेलूं। ए, मां टाबरों जीमण मेलिया के नोम लेऊं तमार लड़ाई वेवे। हैं। अरे, मैं वण लुगाई ने एड़ी नी जोणी, हैं? मैं तो देखियो अने घरे धीणो है न गायो न भयो न देवे जो सुकेस वणाई। हाँ, हाँ, घरो घी तो कोटा वेसियो मनकों ने 1200 रुपयो किलो, ने खूट्यो घी लाई, ने टाबरों रे एड़ो खाणो वणायो, जने एड़ो क्यों वणावो थे खाणो? थो ने वणावा री हद नी वे तो क्यों वणावो? हेन मां टाबर मोदा पड़िया के तो मां टाबर 7 दन स्कूल नी गया है, हमें 2 दन वे स्कूल जावा ढुका है। जो थे थार भाई दूजा टाबरों ने के मेहमान नी, मां टाबरों नी मेलूं, मां तो नीठा नीठ स्कूल जावा ढुका ने होरो वियो है। अरे काकी सा, थे क्यों चिंता करो? अरे मैं तो हेंग बढ़िया वणाऊं। नी भाई, केवा रो कोई, यूं तो घणो केवे, वे यूं केन लेंगे तो घणो बढ़िया वणाऊं। हाँ, हाँ, तू घी ने तेल ने केड़ो वापरे जो मन वता हुलो। अरे काकी सा, ऊबा रो नी, यूं कोई जाओ हो? ऊबी कोई रहूं, थोन ठा है, रमेश जी, मार तो पड़िया पोटा हेंग, जो पोटा नोकणा ने घरो कोम निवड़ो तावड़ो सर they. अन काकी सा, थे पोटा नोको जो विंदणियो कटे गी, हैं? तो विंदणियो पोटा नी नोके? नी ए भाई, थोन ठा है, आजकल विंदणियो पोटा नोके, हैं? वे तो के मोर हाथ वासे मत पोटा नोको जो मत मार आई ने दबा दब जणी नोक दूं। लो काकी सा, मेल दीजो ने, का करो यूं? अरे तू बता तो खरी पहला, हैं? घी कटू लाए मन बता यूं, के बाजारू लाए तू ही, हैं? अरे काकी सा, घी मां मम्मी नटू लेने आई हूँ मैं, 4 किलो घी, हैं? हाँ न तेल? अरे काकी सा, तेल गोणा माथू लायो हूँ, हैं? रायड़ा तेल। बढ़िया, मैं के वण में पुड़ियो ती ताळू। नी भाई रमेश जी, वो देख सोका वणावे नी, तो टाबरों ने मेलूं, थन ठा है टाबर मोदा पड़ जाए, हैं? अरे वटा वतरो खाई कोन जाए, सबको नाम पै लागे। अरे पै लागे जनो कोई कोनी, स्कूल रा खाडा वे, हैं? टाबर जीव दक पावे। जण वास्ते मैं तुम्हारे कियो के अबे नी मेलूं, अबे थू केवे री है नी तो था घर पा भेजूं। अरे काकी सा, थे चिंता करो मती, हेंग बढ़िया वणाऊं, क्यों नी वणाऊं? हैं, मैं तो अतरा साल हवोर री सेवा कीधी हूँ, जको टाबरों ने बढ़िया क्यों नी खवाड़ूं? मां हाउजी ने जीवतो नी बढ़िया खवाड़े, तो हमें मैं तो बढ़िया खवाड़ूं। वाह, थू अतरो केवे तो मेल दूं, मां छुट्टी वे जण आए जण मेलूं। हाँ, हाँ, काकी सा मेल दीजो, मैं जाऊँ जाऊँ जटाजट हेंग वणाई दूं। वाह, मैं जाऊँ, मार तो पोटा नोकणा जटाजट। हाँ, हाँ, मैं जाऊँ, मारी वणाऊँ जण वे घर जाइन हेंग। हमें हेंग वणगा, तैयार वेगा, खीर वणाई दी हूँ, कढ़ी वणाई दी, पुड़ियो वणाई दी, केड़ा लाइन मेल दिया, टाबरों देवा वास्ते, सोरियो आवे तो फट जटाजट जिमाड़ दूं। हाँ, हलवो कट लायो, हलवो लाइन मेलूं। लो टाबरिया आई गया दिखे। अरे आवर, आवर, अटे रसोई में आई जाओ। काकी सा कटे बो अटे मतलब खीर ने पूड़ी ने हेंग मैं एकली वणाया हो। हाँ, हाँ, काकी सा, मस्त है खीर तो। थे वणाई हेंग, काजू नोक्या ने बदामो नोकी ने है। हाँ, तो मैं कोई एड़ी थोड़ी वणाऊं जको। हे, लोग कोई कोई एड़ी वणावे जको, हाँ, जोणे के दूध कठे नी जाए ने, सावळ कठे नी जाए ने, कोई नी नोके ने, मैं तो मारे हेंग नोक ने वणाऊं मस्त। हाँ, मन तो हलवो मस्त लागो। मा मम्मी वणावे जण तो एड़ो हलवो नी वणावे। ए, था मम्मी ने वणावणो नी आवतो ए बरोबर। हाँ, मारी मम्मी यूं तो घणी मस्त वणावे ने पूड़ी एड़ी रेड़ी कसोरियो कसोरियो करे। ओ काकी सा, ओ मा भाई एने हाथे जिद करन आई गो, मैं ना कियो ने रस्ता में आती आती के हाँ, थू नी हालनो। एन बेटा, सा आयो ने था भाई तो कोई गो, हैं? अरे, हुआण्यो ने, हुआणा ने हेंगो ने जिमाड़ो। हाँ, ए को नवरता थोड़ी, ने नवरता वे थे मैं मारे हेंगो ने जिमाड़ू। हैं, भेरुजी सीजे माताजी पाड़े। जको वणो ने जिमाड़ो पसे। सा ए बेटा, जीम तू थारो, हाँ। काकी सा, मने जीजी हाका करे के थू क्यों हाले, थू क्यों हाले? सा ए मा बेटा, थू थार जीम। ले बेटा, कोई खीर लाऊं के? कोई रे? ओ काकी सा, हे अजे तो। बड़े खाईजो हो रजे ने। चोखो थारो सिनकी थार दादी तो केवे के मासो री मोदी पड़गी ने मैं तो मारे नी मेलूं ने। हाँ तो काकी सा, मैं 5 दन हूँ स्कूल गई हूँ। आज 2 दिन हुआ मने अमी स्कूल जातो ने। जो मन तो ताव आवे ने उल्टी होवे ने स्कूल में दस्तो लागे जो मा मम्मी ने केवूं, मैं केवूं, हाँ, मैं नी जाऊँ, नी जाऊँ। जण पछे मा मम्मी केवे, वा मती जा। सब कोन लेगी ने, हूँ ही डराई ने, हूँ ही मन तो घणो डर आयो। जण वास्ते मैं खुद ही ना कह दियो तो कहूँ, मैं जीमण नी जाऊँ। जो मा दादी केवे, मैं वणन कह दियो, हेंग वे तो बड़े ही लाया है, तू जा पी जीमण। हाँ तो भाई जिमाड़ो सोको इस लावो, हैं? एड़ा क्यों लावो खोटे गिरा न बीजा न? भाई टाबरों ने उल्टी वेवे न जण हमें दोष में पड़ो नी, हैं? वो तो नी आपो धर्म नी करो जतरो पण पाप हो जाए नी। काकी सा, मो खाई ले, मो जाओ रे, हाँ। ए नहीं, ये कोई जाओ, हेठी बो। ए ले, ईश्वरन खावा दो। हाँ, दीदी खा सो खातो। हेठी बो। कट जाणो बेटा, सही स्कूल जाने तो आएगी, नम कट जाणो थोरे। काकी सा, जाणो तो कठी कोन, बाकी खेलनो है नी, होमवर्क ही करना है, स्कूल में सवाल दीधा जो वे ही करना पड़ी। होमवर्क करना, था घरे काम करनो, था बई तो वड़िया जावे, था मम्मी तो न, तू थारे हेंग झाड़ू काढ़े न, गोसा लाइन राखे सुला कने न। काकी सा, ने गोसा न नी लाए वे न, झाड़ू नी काढ़े न, मम्मी आई ने बसेड़े जको। हाँ, सा बेटा, काम तो करीस के, सोरियो जमारो काम तो करो, नेने थकोर हाथ लाल जाए नी, जण पछे होरो करो, होश नी पड़े। हैं, पहला तो काम करो कोनी, ने पछे हार जाओ ने होश पड़े। मैं तो मां नैनी थकी हती नी, केई केई वणाई देती। देख आज, अतरा हेंग मैं एकली वणाई दिया। काकी सा, करूँ पछे मां मम्मी बापड़ी वड़िया जावे ने, हेंग दन थाकी वेन आवे ने, हाँ, थोड़ो घणो धके करनी राखो पछे आपे। और राखणो बेटा, मारी तो दिया देखो जण वेई नी। दीदी, मन नी भाव रियो। ए, तो अतरो क्यों ले दो, ए काकी सा करी न मार। हाँ, वाह बेटा, नी भावे मेल दे तू, हाँ? नी करो आका। लो सा टाबरिया हेंग जीमेन गया है, हैं? ने हाउजी ने जिमाड़ दिया। सासू जी देखो हेंग थार मनपसंद वणायो। आरामू हेंग खाईजो। अरे दूजा तीजा नी वणावे तो वणारो मैं कोई नी कर सकूं। देखो मैं तमार पहले ही कीधी सेवा तो मैं तो अभी कर सकूं। हाँ बेटा, थू हेंग वणायो जको मने सब आयो, ने मैं हेंग खाधो पेट भरे ने। हैं सासू जी, थे खाधो हेंग? हाँ, हाँ, हेंग खाधो मैं। मैं यूं कहूँ बींदणी, मारा पेरा ने कपड़ा री एक ड्रेस ही है, तू कपड़ा दे दीजे कोनी। हाँ सासू जी, दू, कने देणा थे को मने। अरे, कनी साधोणी ने एक पेराई जे जको मने कपड़ा मली। हाँ, हाँ सासू जी, मैं पेराई दूँ। मार तो हराद कीधोड़ा सफल विया, मार सासू जी जीमिया। देखो, मैं तो थाने हेंगो ने केवूं कि how हराद 12 महीनों में एक वळा आवे, तो ये तो करने ही सीजे, हैं? अरे, वे तो वहीनारा भूखा है, हेंग खावो तो आपो रो आपो हो। जण वास्ते वडेरो रीत ने ताजा करने हालनो, यूं नी कि रीत गमाव रिया तेर तेर। थे देख लीजो, मैं कुण कुण आपो पर how हराद कीधा जको कमेंट करने बताईजो मने कोनी।